श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुवर विमल जसु, जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जानिके, सुमिरौं पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता। नमः तस्यै, नमः तस्यै, नमः तस्यै नमो नमः। परम, हेलो, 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 हेलो। परम पूजनीय ये पावन धरा धाम गांव जुनवानी अउ आज के रामचरित मानस के सुनइया जतेक संत समाज बइठे हे, सकलाए हे राम कथा सुनत, आदरणीय विद्वज्जन, संतजन, ज्ञानवान भइया हो, उपस्थित मोर श्रद्धामती माता हो, मोर प्यारी प्यारी बहिनी हो, मोर नान्हे बाल गोपाल संगवारी हो, उपस्थित समस्त आयोजक समिति, गांव के वरिष्ठ प्रबुद्धजन, बाहर से आए समस्त आमंत्रित आगंतुकगण, तुलसी मानस प्रतिष्ठान जिला धमतरी के आए हुए समस्त पदाधिकारीगण, आप सबो के श्री चरण में श्री राम मानस मंडली पीपरहट्ठा वनवा छुरा जिला गरियाबंद के ये नान्हे नान्हे लइका मन के तरफ से कोटि कोटि प्रणाम। आज बड़ा ही पावन समय हे, हर्षोल्लास के पल हे, खुशी के अनमोल लम्हा हे, सुख के वो दिन हे कि सन 2021 नवा साल के शुभ आगमन के साथ ही ये गांव जुनवानी में रामकथा के आयोजन, अउ आप सबके अटूट श्रद्धा, भक्ति, आस्था, विश्वास कि आप सबके हृदय में रोमांचित होवत हे रामकथा के प्रति आतुरता, अउ आप सबके पुण्य के फल आज हमू मन ल मिले हे कि आप सबो के बीच में सत्संग करे के अवसर मिले हे, आप जइसे संत समाज के दर्शन करे के अवसर मिले हे। आओ, अपन जीवन ल धन्य बना। परम सम्माननीय डॉक्टर साहब के प्रेरणा में कथा यात्रा उत्तरकांड के भजन के बाद सियावर रामचंद्र की। शिव के दुलरवा तोरे चरण मा, तन मन जौन लगाथे। जनम जनम के करम गति ले भव बंधना छूट जाथे। लखन सिया रामचंद्र की जय। सो परत्र दुख पावही, सिर धुनि धुनि पछताई। कालहि कर्महि ईश्वरहि, मिथ्या दोष लगाई। उपस्थित मानस के श्रोता समाज, कथा प्रसंग हे उत्तरकांड। हमर जिंदगी, हमर जीवन एक प्रश्न हे। हमर जीवन, ये संसार एक प्रश्न हे। हमर जीवन एक प्रश्न हे, जेकर उत्तर कहाँ मिलथे? ये रामचरित मानस के उत्तरकांड में। प्रश्न का हे? हमला कइसे चलना चाहिए ना? हमर चलई से सामने वाला ला तकलीफ मत होय, तहान तोर जइसन हे ना, अटिया के चल, मटक के चल, सटक के चल, अपन ला कोई प्रॉब्लम नहीं। सामने वाला ला तमाशा नहीं होना चाहिए। हैं? ये हरे उत्तर, हम चलन कइसे, हम जियन कइसे, हम खान कइसे, काला खान, मछरी खान, बरहा खान, काला खान, जे पोसाथे तेला खा, हे नी, तोर सुसी के बुतात ले खा, पर सामने वाला ला तोर खवई से तकलीफ नी होना चाहिए। तहन जेला खा ना जी, हमर का बाप कही जाए। अब मोर कहे छोड़ दिही का? जब मैं खुद मोर चाल में आगी लगे हे, मैं खुद मछरी का ऑर्डर देवत हों चरभट्टी में। समझ आथे ना ये बात? काबर हम जानथन, हव, गोठियाना अच्छा काफी नहीं हे। बुरा जो देखन मैं चला, बुरा न मिलिया कोय, अउ जो दिल ढूंढव आपना, तो मुझसा बुरा ना कोय। अरे मोर असन रामायण न, हमन तो रामायण के नाम से कलंक हन, कलंक। हव। हमर रामायण मंडली के नाम से हमन भाई, हम मन कलंक हन, कलंक। हम लोग रामायणिक नहीं हैं। हव, हम रामायणिक नहीं हैं भाई। हैं? जेमे स्वार्थ हे, जेमे लालसा हे, जेमे कामना हे, वो रामायणिक हो भी नहीं सकता, न वो रामायण पढ़ने वाले हो भी नहीं सकता। हम तो सिर्फ एक कलाकार हन, कलाकार, नानचिन कलाकार, जे रामायण के माध्यम से, राम कथा के माध्यम से जोरदार कलाकारी करत हे, जेमे नामो मिलत हे, इज्जतो मिलत हे, पइसा मिलत हे, फोकट में नहीं आहे, नहीं हे, हमला कुकुर नी चाबे हे, हे ना? डॉक्टर बला लिया, आज वइसे बात थोरे हे, हे नी? झलका ही सही, भातो मिलत हे, रौंदहा दरी ही सही, सुते ल मिलत हे। अउ का चाही? अतके तो हमर औकात हे। और इंसान चाहे कितना भी बड़ा क्यों ना हो जाए, अपनी हैसियत नहीं भूलनी चाहिए, हाँ, अपनी औकात नहीं भूलनी चाहिए, है ना? हमला हवाई जहाज में चढ़े के सपना जरूर देखना चाहिए, पर साथ ही याद रहना है कि हमको लैंडिंग कहाँ करना है। धरती में। हमला उतरना हे कहाँ हे? धरती में। पक्षी चाहे आकाश में कतेक ऊंचा उड़ जथे, पर नजर कहाँ रथे? धरती में। आज भी हमारे देश के प्रधानमंत्री, सशक्त प्रधानमंत्री नरेंद्र मोदी की याद है कि भले ही मैं इस देश का प्रधानमंत्री हूं, पर मेरी हैसियत क्या था? अहमदाबाद के प्लेटफार्म में 4 आना का एक चाय बेचने वाला था। तभे अपन भाषण में बार बार कहत हे ना, अरे हमारा क्या बिगाड़ लो, झोला लेकर आए हैं, झोला लेके चले जाएंगे। उसको मालूम है। तइसने हमर औकात, हम सिर्फ एक छोटे से कलाकार हैं, है ना? हम कोई भक्त नहीं है, हम कोई ज्ञानी नहीं है, हम कोई पंडित नहीं है, हम कोई बुद्धिजीवी नहीं है, बुद्धिमान नहीं है, है ना? कुछ नहीं है। हाँ। हमरो चाल में ओतकीच कीरा परे हे, जतका काकरो में परे रथे। हाँ। तेकर सेती एक ठन शायर शायरी लिखिस, उसके होठों पे कुछ तो था, उसके होठों पे कुछ तो था, न जाने क्यों शर्माती थी। उसके होठों पे कुछ तो था, न जाने क्यों शर्माती थी। एक दिन लड़की हंसी तो पता चला वो कमीनी माखुर खाती थी। बस अतकीच हरे हमरो औकात, अतकीच हरे हमरो हैसियत, है ना? तेकर सेती मोला कभू कभू तकलीफ होथे, पर काय करबो, बेरोजगारी हे, चार पैसा जेमे मिल जाए, है ना? हाँ, हमर तो इही हरे मकसद जी, का हे? नहीं, का मकसद हे, का बर आबो? रामायण तो हरे, जे गांव पढ़थे ना, जानिस कि मुकेश के घर आज फूल फूले हे, हमला रामायण पढ़ना हे। ओला पता नहीं हे का 151 चढ़ही, का 51 चढ़ही, का 5 काठा चढ़ही, का एको कनी नहीं चढ़ाय। एक पतरी भात मिलही धुन नहीं मिलही, हे ना? छट्ठी भट्ठी वाला बाँचे रही, का नहीं बाँचे रही। हाँ, वो हरे रामायण जेमे कोई स्वार्थ नहीं, कोई स्वार्थ नहीं, कोई लालसा नहीं हे, कोई कामना नहीं। त वो रामायण ला कोनो सुने नहीं। हे, बेवकूफ टाइप के मन पढ़ाथे, ये मन अपन मिटिर मिटिर किटिर किटिर करत हे, हे ना? अइसने ताय दुनिया ह। त जे असली हे ना, तेला वाकई में आज आदमी भूल चुके हे गा। हाँ, रंग बिरंगी दुनिया हे, इतना आदमी के मन इतना विचलित हो गए हे, हैं? कभी भी चाहते हुए भी ते स्थिर नहीं कर सकस। हाँ, स्थिर नहीं कर सकस अपन मन। वो गोठियाबे ते खइता हे, ते लाख रामायण कर। एक झन संत हरिद्वार के किहिस कि मैं हर रोज 10,000 झन ला मैं हा अपन प्रवचन सुनाथों। 10,000 झन ला हर दिन। तेमे मोला लागिस कि एक आध महीना में एक दू झन भर हा, जे अपन आप ला हल्का फुल्का 19-25% बदले के क्षमता रखथे। हमन तो एक दिन भर सुनाथन, परन दिन तो काली बर तो हुई हो जाही। हैं? 2 दिन बंद हे रामायण में, 2 दिन ले वो सिट्ठा लागत हे वाला फेर शुरू हो जाही। मैं जानथों ना भैया, ये इच्छे, त ते बरहा ल बैकुंठ लेगहूं कबे ना। खइता हे वो। हाँ, ते बरहा ल बैकुंठ लेगहूं कबे तो नी जा सके गा। ओकर उहाँ तृप्ति नहीं हे। हाँ, ओकर उहाँ तृप्ति नहीं हे, ओकर तृप्ति इहाँ हे। हे ना? हाँ। ओकर तृप्ति इहाँ हे, जेला मोदी शौचालय बना बना के नहीं। भुखमरी कर दे बिचारा मन ला। हैं? कितना हे? त हमर जीवन में का करना हे, का नहीं करना हे, वाकई में हमर वजूद क्या है, हमको करना क्या चाहिए, हम काय जन पाए हन, ये मनुष्य तन, हैं? तेमे हमला उत्तर इहिचेच मिलथे रामायण के। ये रामचरित मानस के उत्तरकांड में मिलथे। कब? जब इस टाइप का कोई सत्संग होथे तब। इस टाइप का कोई सत्संग होथे तब। कोनो पढ़ के भी अपन जीवन में ये यथार्थ ला लागू कर सकथे, हे नी? एमे कोई शक के बात नहीं हे, सुनेच ले नहीं होय, हे ना? पढ़ के भी आदमी हा सीख सकथे, जान सकथे कि हमर जीवन के असलियत का हे। ये हरे उत्तर कि हमको कैसे देखना है, है ना? हमको कैसे देखना है, हैं? कैसे देखना चाहिए, बता ना। हम कितने गंदे हैं, बताओ। हैं? कितना गंदा, हाँ, बदनाम रावण हे। रामायण पढ़े ल बइठन, रामायण सुने ल बइठन, तहन बदनाम सिर्फ रावण हे। चोट्टा था तो रावण, गुंडागर्दी करता था तो रावण, है ना, आतंकवादी था तो रावण, पापी था तो रावण, है ना। हमन सब दूध के धोएन तहन, हमन तो सब दूध के धोएन, मजाक नहीं करत, हमन तो सब दूध के धोएन। महूं मानत हों रावण चोट्टा था, रावण पापी था, गुंडागर्दी करवाता था, आतंकवादी था, अनाचारी था, फिर भी रावण हमसे बेहतर था, क्योंकि रावण कभी बॉयलर नहीं खाता था। ये समझत हो? हैं? एक रावण जेकर 10 मुड़ी, 20 ठन आँखी, और अगर गंदा गलत नजर रहा होगा तो, पर नहीं था। तुलसीदास जी साबित कर रहे कि रावण में ऐसा कुछ भी नहीं था, है ना, जो हम समझते हैं। एक रावण जेकर 10 मुड़ी, 20 ठन आँखी, और अगर गंदा नजर रहा होगा तो सिर्फ एक सीता के ऊपर। हमर एक ठन मुड़ी, दू ठन नान नान आँखी, है ना, और नजर ओकर बेटी ल देखी, हाय, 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 हाय। काकरो खूबसूरत बहिनी ल देखी त नंबर संबर देबे का? हैं? काकरो खूबसूरत बाई ल देखी त, काश तुम मेरी होती। हैं? हमारी भी माई, हमरो बहिनी एक दिन खूबसूरत और जवान होही, उहू ल जब कोनो नंबर संबर मांगही, तब हमला एकदम जोरदार लागही, तब हमला एकदम हाँसी आही। हमरो बेटी एक दिन खूबसूरत अउ जवान होही, उहू ल कोनो कही, "हाय, हाय, हाय, हाय," कहिके, "ए, हेलो, हेलो," अइसे कहिके, तब एकदम लागही नहीं। हमरो बाई खूबसूरत अउ जवान हे, उहू ल कोनो कहत होही पिपरहट्ठा में, काश तुम मेरी होती कहिके, हमन तो रामायण में मुड़वा लाए हन। तब इहां ले जाबो तब हमला एकदम लागही नहीं। त हमर बाई बाई हे, हमर बहिनी बहिनी हे, हमर बेटी बेटी हे, अउ दूसरे का सड़क छाप हे, सड़क छाप हे जी, है नी? आदमी तो अइसे समझथे, बहन के फ्रेंड को बहन बोलते हैं, भाई के फ्रेंड को भाई बोलते हैं, तो बाई के फ्रेंड को हम बाई क्यों नहीं बोल सकते? हैं? तो जागो ग्राहक जागो, अउ दूसरा के बीबी ल धर के भागो। अउ बदनाम सिर्फ रावण हे। बदनाम कोन हे? सिर्फ रावण। और हम कितने घिनौने हैं, कितने घटिया हैं, अपने गिरेबान में झांक कर देखें कि हम कितने नीच टाइप के हैं। ये तो हमला समझना चाहिए। तोर बेटी मोर बेटी बरोबर हे, तोर बहिनी मोर बहिनी बरोबर हे, तोर भाई मोर भाई बरोबर हे, तोर दाई मोर दाई बरोबर हे, तोर बाप मोर बाप बरोबर हे, बाई भर के छोड़ तहन सब बरोबर हे, त तुमन सबो ल बरोबर मानबे। तब ना अपने आप को पहले सुधारो, उसके बाद फिर चेष्टा करो कि कोई रामचरित मानस हमारे जीवन में एक अच्छे आदर्श प्रस्तुत कर सकता है। ए हरे उत्तरकांड, जेमे हमला उत्तर खोजना हे। अब आप बहुत बड़ा भारी हो, मोर मानस के मर्मज्ञ, है ना, कातलबोड़ से परम श्रद्धेय सम्माननीय साहू जी, जे धमतरी जिला तुलसी मानस प्रतिष्ठान संघ के प्रेसिडेंट हे, वो पधारे हुए हैं, जेकर प्रेरणा से हम धमतरी जिला में यदा कदा, है ना, अतकी अकन गोठियाय के हिम्मत रखथन। भजन के बाद सीधा यात्रा। सियावर रामचंद्र की। पहला घंटा बचपन का, दूसरा घंटा जवानी, तीसरा घंटा बुढ़ापा रे बंदे, सुनिए राम कहानी। चल जाबो संगी रे, हरि के तरस आवत गाँव मा। प्रभु के तरस आवत गाँव मा। चल जाबो संगी रे, हरि के तरस आवत गाँव मा। चल जाबो दीदी ओ, हरि के तरस आवत गाँव मा। हरि के तरस आवत आवत गाँव मा। सियावर रामचंद्र की जय। एक बार के बात हे, गोस्वामी तुलसीदास जी महाराज लिखिस, एक बार रघुनाथ बोलाए, गुरु द्विज पुर वासी सब आए। राम राज्य के जब स्थापना हो गे रिहिसे, राम राज्य मतलब जिहाँ सुख हे, जिहाँ शांति। तोर घर में कहूँ सुख अउ शांति, मतलब ते राम राज्य भोगत हस, है ना? तोर गांव सुख शांति, मतलब राम राज्य भोगत हस, है ना? जिहाँ कलह हे, जिहाँ ईर्ष्या हे, जिहाँ द्वेष हे, जिहाँ वैमनस्यता हे, जिहाँ के आचार विचार गंदा हे, ना? जिहाँ संकटे संकट हे, गर्मी हे त गर्मी में कुहरत हे, जाड़ में ठिठुरत हे, मुसड़ी चाबत हे, खसर खसर खजवात हे, ओढ़े बर न रजई हे, न जठाए बर गद्दा हे, है नी? भुसड़ी बर न पंखा हे, न ठंडा बर न हीटर हे, न गर्मी बर तोर एसी हे, न साइकिल जैसे कोई फटफटी वाला टेसी। लंका भोगत हस अउ का हे? अउ लंका बनात हस ते, अयोध्या बनात हस ते, है नी? पशु से बनत पनही भई अउ नर से बने न कोय, अउ बनत बनत बन जात हे तो नर से नारायण होय। इंसान चाहे, भगवान अतका ज्ञान दे हे, अतका बुद्धि दे हे हर जीव ला, इंसान ला, इंसान चाहे ना त भगवान बन सकथे। कब? जब बनना चाहबे तब। समझ आत नहीं बात? अरे, जब 4 आना चाय बेचने वाला आज हमर देश के प्रधानमंत्री हे, ते काकरो समझ नहीं आ जी? समझ आ सकथे आदमी ला? अमेरिका के पहली राष्ट्रपति इब्राहिम लिंकन, जो सबसे गरीब रहिस हे, जे पहली राष्ट्रपति बनिस। अब ये देख भाई, हमारा देश में अभी वर्तमान में जी, हैं? जब प्रधानमंत्री हो सकथे वो, कब? जब लगन रही तब, जब मेहनत करही तब, जब कंसंट्रेशन, एकाग्रता जैसे चीज हे तब, जब लक्ष्य साध के कोई चीज ला काम करबे तब, जब तप करबे तब, तप मतलब कठिन परिश्रम करबे तब। तो फोकट में चाउर ला खा खा के आ गया, कर ददा ल मेहनत करही, हैं? हमर गवर्नमेंट इतना अच्छा हे, सबके दिमाग ला 35 किलो तक सीमित कर दे। मजाक नहीं करत मैं, ये हमर बर बहुत बड़े, खैर हमर पेट भरत हे, पर अभिशाप भी हे। हाँ, सुने, पूरा आदमी 35 किलो के भरोसा जियत हे। हाँ, भगवान न करे कोई बंद कर दिही नी, फांसी होय बर रूख नी पुरही। मजाक नहीं करों, इतना निकम्मा हो गया आदमी। ते कभू कल्पना करही सुख अउ शांति के, ये संभव हे का? 300 रुपया में पेट्रोल टंकी में नौकरी करने वाला धीरू भाई अंबानी, अनिल अंबानी अउ मुकेश अंबानी के बाप, है ना? आज कतका पैसा उनकर मन का जानत हस? जुनवानी के मन ह नी, नवानी हो जाहू। ओकर पैसा नी गिन सकस, पूरा नवा हो जाहू तुमन। रवा हो जाहू गिनत गिनत। हाथ हाथ में केंदवा चढ़ जाय। इतना पैसा हे ओकर करा, चल बता। कैसे बन गे? कोई कोरिया देवता रखे का? नहीं बता न, कैसे बन गे, चल बता। जे 11वीं पास नहीं हो सकिस, वो सचिन तेंदुलकर आज क्रिकेट के भगवान कहाथे, कोनो समझ आथे? कैसे बन गे? मेहनत, परिश्रम, हाँ, लगन, हाँ, परिश्रम करो, इतना परिश्रम करो, इतना परिश्रम करो, अउ करना चाहिए। हमला इतना परिश्रम करना चाहिए, इतना परिश्रम करना चाहिए, है ना? ताकि एक दिन नरेंद्र मोदी घलो पूछे तोला, तोला आईएएस बनबे धुन आईपीएस रे, धुन आईएफएस बनबे धुन आईआरएस बनबे, कलेक्टर बनबे धुन एसपी बनबे, काय बनना चाहत हस? इतना पढ़ना चाहिए, हैं? ये हरे मेहनत। इतना मेहनत कर, इतना मेहनत कर, तोर धरती मैया घलो पूछे, तोर सरना के बाल ला कतका लंबा करों रे कि एकाक हाथ के पूरा ओरमा दों का? मजाक करों सब, चल बता। हैं? परिश्रम को उस टाइप के करना चाहिए, मेहनत हमको उस टाइप के करना चाहिए, है ना? लगन के साथ जोश होना चाहिए, जुनून होना चाहिए, जज्बा होना चाहिए। कोई चीज ला पाए के ना, जज्बा होना चाहिए, हाँ, जुनून होना चाहिए। पीएससी के जब एग्जाम फाइट करिस ना, प्रोफेसर बने अभी, हमर जान पहचान के पटेल सर के बाई हे, कसम ईमानदारी की, अइसे बटकी ल अइसे मांजत रहय, किताब अइसे रहय, किताब अइसे रहय, बटकी मांजत हे वो, माने बर्तन धोत रहय, वो मास्टर के ही पत्नी रहिस हे, अउ पीएससी में तैयारी करत रहिस हे, है ना? त कइसे नइ बनही वो प्रोफेसर? हाँ, माने पूरा लॉकडाउन हे, मजा मारत हे, बढ़िया बनत हे रे, पढ़े नइ जात हे, कि तो गुड़, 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 गुड़ कर। ये बाद में पता चलही, समझ हे? ये बाद में पता चलही, जइसे हमला चलत हे ना, जइसे मोला चलत हे ना, हाँ, तइसने बाद में पता चलही। हाँ। बाबू किहिस शिक्षाकर्मी लगत रे, बन जा। बीए फर्स्ट डिवीजन पास रे मैं। कर ले बाबू, मैं नइ करों, मैं 500 के नौकरी नइ करों। आज वो 500 के नौकरी वाला मन 38,000 वाला हो गे, हम 500 के चक्कर में छुछुआत। ये 500 के चक्कर हे जी। त चन्नी में दुख दुही के भगवान ल ते दोष देबे, हे नी? ना? या तोर किस्मत ल दोष देबे। तुलसीदास जी कुछ नइ कहना हे, अतेक बड़ हमन मानुष तन पाए हन, जेमे ज्ञान हे, जेमे बुद्धि हे, हैं? जेमे हर चीज पाए के चेष्टा हे। कब? जब आदमी पाना चाहे तब, पर लक्ष्य बना के कोई चीज ल करबे तब। पेंडुलम हिलता भर है, पहुंचता कहीं नहीं। ठीक उसी प्रकार लक्ष्य विहीन आदमी कुछ करता तो है, पर पाता कुछ नहीं। वो कुछ नहीं पाए, वो कुछ नहीं पाए। सुने, राम राज्य के स्थापना करे बर इहां तक के भगवान ह ना रावण ल मारे, लक्ष्य का रिहिस हे राम के, रावण ल मारना। इहां धर्म की स्थापना करना, संत के रक्षा करना, ब्राह्मण के रक्षा करना, गऊ ला संरक्षण देना, है नी, देवता मन ला संरक्षण देना, है, हृदय में दान के भाव लाना, सहिष्णुता लाना, मानव में मानवतावाद लाना, अनाचार, व्यभिचार, लोकाचार, दुनिया भर के आचार विचार ला समाप्त करके इहां सदाचार के भाव लाना। ये राम के रिहिस नहीं, राम के उद्देश्य ओतके रिहिस नहीं। राम जन्म के हेतु अनेका में भी ये बात आथे कि राम काबर जन्म धरिस, काबर जन्म धरिस, हैं, जिमी कांदा कोड़े बर काबर जन्म धरिस? सिर्फ और सिर्फ राम के एक ठन मुख्य उद्देश्य हे कि रावण के वध करना, दुनिया में धर्म की स्थापना करना, है नहीं? बाकी अउ बहुत से कारण हे, वो अलग मैटर हे। बिना कारण के तो कोई कारज हो नहीं सके, है नहीं? हर चीज के पीछे तो कारण हे, वो बात अलग हे। पर मुख्य उद्देश्य रिहिस हे, अउ अपन लक्ष्य ल पाए बर ना, यहाँ तक के अपन बाई तक ल चोरवा दिस। सुने, तोर चोरी नहीं होही त हमर नेत घात बिगड़ जाही, तेकर ले ऊंचे जा रहे हैं। अशोक वाटिका में बैठे रहे भाई, ये बात don't worry, मैं आऊंगा ऐसे। तुम फिकर मत करो, आप वहां रहे। सुने, तब रावण मरे हे, तो लक्ष्य होना चाहिए, लक्ष्य। द्रोणाचार्य जब परीक्षा लिस ना, द्रोणाचार्य ह जब परीक्षा लिस ना कौरव पांडव के, दुर्योधन ला पहिली वाला स्थिति थोड़ा भोंगा चंद टाइप के हरत जी की, ज्यादा झगड़ा मगरा नहीं रहिस गा। पूछिस ओला, "बेटा, तुम्हार परीक्षा हे, कमान नहीं सकिस, कमान नहीं सकिस।" कैसे? "ये पेड़ में तोला काय काय दिखत हे दुर्योधन?" किहिस द्रोणाचार्य। दुर्योधन कथे, "महाराज, मोला तो एमे बहुत सारा चीज हे, पेड़ हे, पेड़ के पत्ता हे, ओमे फर लगे हे, ओमे फूल लगे हे, ओमे तना हे, ओमे चिरई बइठे हे, तहू दिखत हे, ओकर आँख पाँख तक दिखत हे, आँखी पाँखी तक दिखत हे, है ना?" द्रोणाचार्य किहिस, "You can go, अब जा सकते हैं," किहिस, है ना? 100 भाई कौरव ल बलइस, चारों भाई पांडव ल बलइस, सबके उच्च उत्तर दे रहिस। आखिरी में अर्जुन ल बलइस, किहिस कि "एमे काय दिखत बेटा?" अर्जुन किहिस, "गुरुदेव, एमे सिर्फ अउ सिर्फ चिरई के मोला एक ठन आँखी दिखत हे।" बोले सियावर रामचंद्र की जय। अउ ओकर ले ज्यादा इंटेलिजेंट वो जमाना में कोई धनुर्धर था या होगा, है या है, बताओ। तो ये हरे लक्ष्य जीवन के। हम रामायण सुन रहे हैं, लक्ष्य क्या है भाई, बताओ? भक्ति करना है क्या? करो, जतका तुम्हर में सुसी बुता नहीं, है नहीं? करना जी, है नहीं भाई? भगवान के चरण में प्रेम करना है, करो, पर निष्काम भाव से, निस्वार्थ भाव से, निष्काम भाव से, निस्वार्थ भाव से। पर अभी तक के मैं बहुत से ऐसे देखथों ना, बिना काम भाव के भजन हो ही नहीं सकता, मंदिर में आदमी जाबे नहीं। एक झन हे जेकर मन में कोई कामना नहीं रहिसे, कोई लालसा नहीं रहिसे, हमन सब अपन बर जाथन भगवान करा, पर वो एक व्यक्ति हे जे भगवान बर गे रहिसे। कोन जानथस? सुदामा। बिना कोई चेष्टा के, बिना कोई कामना के, बिना कोई लालसा के, सुदामा के मन में कुछ नहीं रहिसे। सुदामा सिर्फ भगवान कर मिले बस गे रहिसे। बाकी हम जतका जाथन ना, हे भगवान कर, हम अपन बर जाथन, कुछ ना कुछ लालसा लेके जाथन। इहाँ जाबो, हाथ जोड़बो, आँखी फट ले मुंदही, तन फट ले, हे भगवान, मोर लइका के नौकरी लग जाती। भगवान कथे, "त लग जाए न भाई, तोर टूरा ल बने पढ़े ल कह, धुन में जाके पेपर बना, तमाशा लगाथस।" हैं? कोनो कथे, "भगवान, मोर मुनगा मन बने फर जाती।" फरही न भाई, उम्मा लान दे, एडवांस में थोरे फरहूं मैं। हैं? बस उसनेच काम ना, मोर बुरा माहौल कट जाए, मोर पैसा मिल जाए, मोर अउ कहीं हो जाए, है नी? मोर टूरा बर अब्बड़ दिन हो गए, हे भगवान, टूरी नहीं मिलत हे, एको झन मिल जाते, मोर बने बहू मिल जाते, बने बेटा मिल, लालसा है नहीं, कुछ कामना है कि नहीं? है? निष्काम भाव से वो एक आध परसेंट ल कोन पूछे, है ना? लाखों में एक आध हे जेकर मन में कोई कामना नहीं है, जे नित्य दिन सिर्फ ईश्वर बर जाथे, है ना? ईश्वर कर सिर्फ मिले बर जाथे या भगवान के चरण में सिर्फ दर्शन बर जाथे, हैं? बाकी कहाँ निष्काम भाव? ये कलयुग है, यहाँ कामना ज्यादा है, लालसा ज्यादा है, ईर्ष्या ज्यादा है। सुने, यहाँ ईर्ष्या ज्यादा है, यहाँ द्वेष ज्यादा है। हाँ। यहाँ तो अतका कायरहा, अतका कपटा हन हमन हा। हमन हा भाई, बाकी में कोन नहीं कहा। मोला लागथे, हर कलाकार ला कलाकार बर ईर्ष्या। यहाँ तबला वाला ला तबला वाला बर, धनवान ला धनवान बर, है नी, गुणवान ला गुणवान बर, दुकानदार ला दुकानदार बर। या ओकर दुकान कइसे चलत हे? परेवा वाला कर गे रिहिस का, सिरकट्टी गे रिहिस का, भभूत नाने का, हमर छानी खपरा ल धर के चोरा लाए का, हाँ, मोर दुकान कइसे नहीं चलत हे? इहाँ सिर्फ ईर्ष्या हे जी, तेकर सेती हमर छत्तीसगढ़ के मन नहीं बढ़त हे। हैं? वाह, सही त आय जी। रामायण में कार कपट करबे जी? नहीं, सोच ना भाई, सोच ना भाई। हैं? अइसे अइसे थे। हमर भारत देश में कबड्डी सबसे ज्यादा लोकप्रिय काबर हे, जानथस? हमर भारत में कबड्डी सबसे ज्यादा लोकप्रिय हे खेल में, जेला डोकरी से लेके छोकरी तक जानथे अउ छोकरा से लेके डोकरा तक जानथे, सब झन जानथे कबड्डी ला अउ इंटरेस्ट भी लेथे। काबर ओमे ते कहूँ डाल ला छूहूँ कहत रबे ना, सात झन ना, एक तो मार के जात रबे तभो, अउ बिना मारे के जात रबे तभो, सात झन नी तोर टांग ला धर के झिक दिही। माने तोला अपन मंजिल पावन नी दे। बस एकरे प्रथा हे, बस एकरे प्रथा हे। सुने, तेकर सेती इंग्लैंड में जब सेमिनार होइस ना, केकरा प्रदर्शन होइस इंग्लैंड में, त सब देश के मन ह अपन अपन केकरा नाने रहय। त केकरा ल नाने, मतलब केकरा ल कोनो नी देखे, केकरा ल सजा के लाने, है नी? कार्ड ल महंगा महंगा काबर छपवाथे? काबर आदमी ह वो दुल्ही दुल्हा के नाम ल नी देखे, कार्ड के वेराइटी ल देखथे। ये काकर घर के, डॉक्टर घर के, ओकर बेटी के शादी होने वाला है 16 तारीख के, ओकर कार्ड के क्वालिटी कइसने हे? सुने, काबर काबर बेटी ह चिकित्सा में हे, वो अकाउंटेंट हे, वो ओतका बड़े घर के, अब अच्छा अच्छा व्यवहार बने हे, हैं? दमांद जे बनत हे भाई, बहुत बड़े अकाउंटेंट, मतलब बैंक के अकाउंटेंट, कोई मजाक थोड़ी। अउ बेटी फिर चिकित्सा, माने डॉक्टर, हैं? तेकर कार्ड क्वालिटी कइसने हे? 2 रुपया वाला हे का? रही अलग अलग क्वालिटी रहे बर। त क्वालिटी ल देखथे आदमी। 5-5 हजार के विराट कोहली का कार्ड वाला नहीं देखे, विराट कोहली, अनुष्का शर्मा ला, वो कार्ड क्वालिटी ल देखना हे। हाँ, सुने, अउ सिर्फ ओमे पड़थे दुल्ही कोन ए, दूल्हा कोन ए, कोन कोन गांव के। दर्शनाभिलाषी ल त पड़बे नहीं करे। अउ ओमे वो लिखाय रथे ना, मेरे मम्मी के, मेरे मामा मामी के शादी में जुलूल जुलूल आना। वो जुलूल ह तो गए, जुलूम हो गए। ओला देखबे नहीं करे, वो लिखवाथे भर। तब वो कही आदमी हमर नाम नहीं लिखवाय, त तोर नाम ल त पड़बेच नहीं करे रे रेटहा। ते काबर जबरदस्ती लिखवात हे नहीं? अइसने ताय, त सब मस्त सजा सजा के लेके रहा इंग्लैंड में अपन अपन केकरा ला। पर भारत के मन हा अपन केकरा ला झेंझरी में लेगे रहा दू तीन ठन, हमर खेत खेत में रथे ते वाला, खेत में रथे अतका बड़ बड़, झेंझरी में लेके ढीला छोड़ दे रहा हे तीन चार ठन केकरा ला, अउ घूमत रहा हे बिंदास, गांजा पियत घूमत हे। जब प्रदर्शनी देखने वाला मन आइस, पूछिस, "ये कहाँ का है?" "इंग्लैंड का है।" "ये कहाँ का है?" "यूनान का है।" "ये कहाँ?" "फ्रांस का है।" "ये कहाँ का है?" "फॉरेन का है, ऑस्ट्रेलिया का है, अमेरिका का है, भूटान का है, पाकिस्तान का है, चीन का है, तिब्बत का है, नेपाल का है।" "ये कहाँ का है?" "इसे तो इंडिया का है।" "तो इसको तुम कैसे ढीला छोड़ दिए हो?" भाई, एक तो तें इसने लान ले हस, ओतका दूर ले भारत ले इहाँ आए हस, सिर्फ प्रदर्शनी करवाए बर। अउ तें हा केकरा ल, खैर, जइसन लाने, तइसन लाने, पर झेंझरी में रख दे हस, तें घूमत हस यार। एक तो केकरा कोकलेन टाइप के, कहीं भी रेंग देना हे, एती रेंग दिही, ओती रेंग दिही। अउ झेंझरी में कहूँ चढ़ के सबो भाग जही त, त तोर थोथना ल देखाबे। भारत के आदमी किहिस हे केकरा झेंझरी के ऊपर मर जाबे त नी चढ़े बाबू किहिस हे, पाकिस्तान के। ये इंडिया के केकरा हे, इंडिया के केकरा हे, मर जाबे त नी चढ़े किहिस। कइसे? जइसे कि पाकिस्तान के जब पूछिस नहीं, मनोहर खान हे। एकर सेती एको ठन केकरा कहूँ चढ़ जहूँ कि भागे के कोशिश करही अउ चढ़ जहूँ कि कहीं भी, ओकर चढ़े के पहिली दूसरा केकरा ओकर गोड़ ल धर के झींक दिही। इतना जहाँ ईर्ष्या पनपता है, इतना जहाँ द्वेष पनपता है, बताओ हम कैसे विकसित होंगे? हम हैं ना, हमारा डेवलपमेंट कैसे होगा? छत्तीसगढ़ कैसे बढ़ेंगे? हैं? बताओ ना भाई, कैसे बढ़ेंगे? बताओ। तिहाँ गलत कोन समझथन? भगवान ला। तुलसीदास जी महाराज लिखिस ये बात हे कि सोई परत दुख पावही। दोषी कोन हे? भगवान। सियावर रामचंद्र की जय। पलीर यादव भगत जी दंतेश्वरी माँ दंतेवाड़ा जुनवानी वाले की ओर से भगवान रामभद्र के चरणारविंद में अटूट श्रद्धा भक्ति रखते हुए पूरा 501 रुपये का दान समर्पित करे हैं। इही कड़ी में मानस मंडली जुनवानी के प्रख्यात विश्लेषक सम्माननीय परम श्रद्धेय डॉक्टर जी हमन ल एक ठन खंझेरी 350 भेंट करे हे। बोलो कर जीवन भक्ति की जय। कर कुटुंब परिवार की जय। प्रभु जी प्रभु जी, प्रभु जी, इतना तो करना है स्वामी, जब प्राण तन से निकले, गोविंद नाम लेके। जब प्राण तन से निकले, अरे यमुना जी का तट हो, तट हो, अरे वृंदावन का what हो, मेरे गिरधर नागर निकट हो। जब प्राण तन से निकले, तोर बिना सुन्ना होही अवध नगरिया। तोर बिना सुन्ना होही अवध नगरिया। राम लखन जानकी, जय बोलो हनुमान की। राम लखन जानकी, जय बोलो हनुमान की। झन जा तैं बनवास गा। राजा दशरथ के लाला हीरा ना, प्रभु तोर बिना होही सुन्ना। राजा दशरथ के लाला हीरा ना, प्रभु तोर बिना होही सुन्ना। तोर बिना सुन्ना होही अवध नगरिया। तोर बिना सुन्ना होही अवध नगरिया। राम लखन जानकी, जय बोलो हनुमान की। राम लखन जानकी, जय बोलो हनुमान की। झन जा तैं बनवास गा। राजा दशरथ के लाला हीरा ना, प्रभु तोर बिना होही सुन्ना। राजा दशरथ के लाला हीरा ना, प्रभु तोर बिना होही सुन्ना। तोरे बिना सुन्ना होही, जग मा होही अंधियारी। झन जा राम कहिके बोले नर नारी हो, बोले नर नारी। झन जा राम कहिके बोले नर नारी हो, बोले नर नारी। तोरे बिना सुन्ना होही, जग मा होही अंधियारी। राम लखन जानकी, जय बोलो हनुमान की। राम लखन जानकी, जय बोलो हनुमान की। झन जा तैं बनवास गा। राजा दशरथ के लाला हीरा ना, प्रभु तोर बिना होही सुन्ना। राजा दशरथ के लाला हीरा ना, प्रभु तोर बिना होही सुन्ना। आवाज बढ़ा। बोल लखन सिया रामचंद्र की जय। मोर चिंता झन करबे, धीरे पूरे माया। चरण के धूर ले माथ नवाहूँ दाई सेवा बजाहूँ। चरण के धूर ले माथ नवाहूँ दाई सेवा बजाहूँ। मोर चिंता झन करबे, धीरे पूरे माया हो। राम लखन जानकी, जय बोलो हनुमान की। राम लखन जानकी, जय बोलो हनुमान की। झन जा तैं बनवास गा। राजा दशरथ के लाला हीरा ना, प्रभु तोर बिना होही सुन्ना। ना, राजा दशरथ के लाला हीरा ना, प्रभु तोर बिना होही सुन्ना, राजा दशरथ के लाला हीरा ना, प्रभु तोर बिना होही सुन्ना। लखन सिया रामचंद्र शंकर हरि ओम।